ओम श्री गणेशाय नमः। शरदिन्दुस्समाकारे परब्रह्मस्वरूपिणी असरापीठनलये सरस्वती नमोऽस्तुते। श्रीगुरुभ्यो नमः। गुरवे सर्वलोकानां विषये भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै। ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि। भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तं वन्दे गुरुपरम्परां। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षस्य बाह्याभ्यान्तरशुचिः। पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्षाय नमः। आचम्य केशवाय स्वाहा, नारायणाय स्वाहा, माधवाय स्वाहा, गोविन्दाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अथोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरे नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीकृष्णपरब्रह्मणे नमः। उत्तिष्ठन्तो भूतपिशाचाः एते भूमिभारका एतेषां विरोधेन ब्रह्मकर्मसमारभेः। ममोपात्तः समस्तदृतक्षयद्वारा श्रीपरमेश्वरमुद्दिश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं शुभे शोभनमुहूर्ते श्रीमहाविष्णोराज्ञाय प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणः द्वितीयवरार्थे श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे मेरो दक्षिणदिग्भागे श्रीशैलस्य कृष्णागोदावर्यो मध्यप्रदेशे श्रीलक्ष्मीनिवासगृहे समस्तदेवता ब्राह्मण हरिहरसन्निधौ अस्मिन्नर्थमान व्यवहारिकचान्द्रमानेन श्री रोधीनाम संवत्सरे उत्तरायणे शिशिरऋतौ फाल्गुनमासे शुक्लपक्षे षष्ठीतिथौ शुभवासरे शुभनक्षत्रेषु शुभयोगेश्वकर्ण एवं गुणविशेषविशिष्टायां शुभतिथौ ममोपात्तः समस्तदृतक्षयद्वारा श्रीपरमेश्वरमुद्दिश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं सायं सन्ध्यामुपाशिष्ये। अपोहिष्टामयो भवः तान ऊर्जे तथा तना महेरणाय चक्षुषे यो वश्यवतमोरसः तस्य भाजेते हनः उष्यतीरिव मातरः तस्मा अरङ्गं मामोह सक्षया जन्मथ आपो जन यथा च नः। श्री अग्निश्च मामन्निश्च मन्युपदेश्च मन्युकृतेभ्यः पापेभ्यो रक्षन्तां यद्रात्र्यात् पापमकारुषं यदान्नात् पापमकारुषं मनसा वाचा हस्ताभ्यां पद्मान्तरेण अहस्तदबलं पतोस् सत्ये ज्योतिषजुहोमि स्वाहा। दधिक्रावुन्नो अकारिशं जिष्णोरश्वस्य वाजनः सुरभिनो मुखाकरत् अपोहिष्टामयो भवः तान ऊर्जे तथा तना महेरणाय चक्षुषे यो वश्यवतमोरसः तस्य भाजेते हनः उषतीरिव मातरः तस्मा अरङ्गं मामोह सक्षया जन्मथ आपो जन यथा च नः। हिरण्यवर्णाश्च पावकहायाश्चातः कश्यपो याश्चन्द्रः अग्निं या गर्भं तदरीरूपस्थानपसक्षोणा भवन्तु यासागुं राजा वर्णो यादिमध्ये सत्यान् हृदे पश्यञ्जनानां स्थानपसक्षोणा भवन्तु यासां देवादिभिः कृण्वन्ति अक्षम्यान्तरिक्षे बोधा भवन्ति या पृथिवीं पैसोन्दिनपसक्षोणा भवन्तु शिवेन मा चक्ष पश्यता पश्वया तानोपस्पृशतत्वचं मे सर्वाग् अग्निगुम् ओमैवर्चो बलमजो निधत्ता। द्रुपदादिवमुञ्चतु द्रुपदादिवेन्मुचानः सुन्नस्नात्वीमलादिवाभूतं पवित्रेणेवाज्यम् आपश्यन्थन्तु मानसः। ममोपात्तः समस्तदृतक्षयद्वारा श्रीपरमेश्वरमुद्दिश्य श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थं सायंकाल अर्घ्यप्रदानकालातिक्रमणदोषनिवृत्त्यर्थं प्रायश्चित्तर्घ्यप्रदानपूरक अर्घ्यप्रदानमहं करिष्ये। ओं भूः ओं भुवः ओं सुवः ओं महा ओं जनः ओं तपः ओं सत्यं ओं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओमापो ज्योतिरसों मृतं ब्रह्मभूर्भुवस्वरों ओं भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओं
ಓಂ ಭೂರ್ಭುವಸ್ವಃ ತತ್ಸವಿತುರ್ವರೆಣ್ಯಂ ಭರ್ಗೋ ದೇವಸ್ಯ ಧೀಮಹಿ ಧಿಯೋ ಯೋ ನಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್. ಓಂ ಭೂರ್ಭುವಸ್ವಃ ತತ್ಸವಿತುರ್ವರೆಣ್ಯಂ ಭರ್ಗೋ ದೇವಸ್ಯ ಧೀಮಹಿ ಧಿಯೋ ಯೋ ನಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್. ಮಮೋಪಾತ್ತ ಸಮಸ್ತಧೃತಕ್ಷಯದ್ವಾರಾ ಶ್ರೀ ಪರಮೇಶ್ವರमुद्दिश्य ಶ್ರೀ ಪರಮೇಶ್ವರ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥಂ ಸಾಯಂ ಸಂಧ್ಯಾಂಗತರ್ಪಣಂ ಕರಿಷ್ಯೆ. ಸಂಧ್ಯಾಂ ತರ್ಪಯಾಮಿ, ಸರಸ್ವತೀಂ ತರ್ಪಯಾಮಿ, ವೈಷ್ಣವೀಂ ತರ್ಪಯಾಮಿ, ಇಮೃಜೀಂ ತರ್ಪಯಾಮಿ. ಓಮಿತ್ಯೇಕಾಕ್ಷರಂ ಬ್ರಹ್ಮ ಅಗ್ನಿರ್ದೇವತಾ. ಬ್ರಹ್ಮ ಇತ್ಯಾರ್ಷಂ ಗಾಯತ್ರ್ಯಂಜನ್ನಂ ಪರಮಾತ್ಮಂ ಸ್ವರೂಪಂ ಸಾಯುಜ್ಯಂ ವಿನಿಯೋಗಂ ಆಯಾತವರ್ तदा देवी अक्षरं ब्रह्मसंहितं गायत्रीं छन्दसां मातेदं ब्रह्मशस्यमदान्नात् कृदीपां तदान्नात् प्रथमुच्यते द्रात्र्यात् कृदीपां द्रात्र्यात् प्रथमुच्यते सर्ववर्णे महादेवी संध्या विद्ये सरस्वती ओजोसि सहोसि वर्मसि व्राजोसि देवानान्धामनामासि विश्वमसि विश्वायुः सर्वमसि सर्वायुः अभिभ्रूं. गायत्रीमावाहयामि, सावित्रीमावाहयामि, सरस्वतीमावाहयामि, चन्दर्षीणावाहयामि, श्रियमावाहयामि, बलमावाहयामि. गायत्र्या गायत्री छन्दो विश्वामित्र ऋषि सविता देवता अग्निर्मुखं. ब्रह्मशिरः विष्णुर्हृदयगुं रुद्रशिखाः पृथिवी योनिः प्राणापानव्यानोदानस्समानस्य प्राणश्वेतवर्णसाङ्ख्यानसुकोत्रा. गायत्री चतुर्विंशत्याक्षरा त्रिपदा षट्कुक्षिः पञ्चशीर्षोपनयने विनियोगः. ममोपात्त समस्तधृतक्षयद्वारा श्री परमेश्वरमुद्दिश्य श्री परमेश्वर प्रीत्यर्थं सायं संध्यायां यथाशक्ति गायत्री महामन्त्रजपमहं करिष्ये. ओम तत्सविदुः ब्रह्मात्मने अंगुष्ठाभ्यां नमः. वरेण्यं विष्णुमात्मने तर्जनीभ्यां नमः. भर्गो देवस्य रुद्रात्मने मध्यमाभ्यां नमः. धीमहि सत्यात्मने अनामिकाभ्यां नमः. धियो यो नः ज्ञानात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः. प्रचोदयात् सर्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः. ओम तत्सविदुः ब्रह्मात्मने हृदयाय नमः. वरेण्यं विष्णुमात्मने शिरसे स्वाहा. भर्गो देवस्य रुद्रात्मने शिखाय वषट्. धीमहि सत्यात्मने कवचाय हुं. धियो यो नः ज्ञानात्मने नेत्रत्रयाय वषट्. प्रचोदयात् सर्वात्मने अस्त्राय फट्. होद्भवस्वरोमदीदिग्बन्धः. मुक्ताविद्रुमहेमनीलधवलच्छायैर्मुखैस्त्रक्षणैः युक्तामिन्दनिबद्धरत्नमकुटां तत्त्वार्थवर्णात्मिकं. गायत्रीं वरदां भयाङ्कुशकशाः शुभ्रं कपालङ्गदं शङ्खं चक्रमदारविन्दयुगलं हस्तैर्वहन्तीं भजे. यो देवः सवितास्माकं धियो धर्मादिगोचराः प्रेरयेत्तस्येद्भर्गतद्वरेण्यमुपास्महे. सुमुखं सम्पुटं चैव विततं विस्तृता द्विमुखं त्रिमुखं चैव चतुःपञ्चमुखन्ता षण्मुखो होमुखं चैव व्यापकाञ्जलिकं तथा शकटं यमपाशं च ग्रथितम् उन्मुखोन्मुखं प्रलम्बं मुष्टिकं चैव मत्सः कूर्म वराहकं सिंहक्रान्तं महाक्रान्तम् उद्गरं पल्लवं तथा चतुर्विंशतिमुद्रा वै गायत्री सुप्रतिष्ठिताः. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. ओम् ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सुरभिज्ञानचक्रे च योनिः कुर्मोदपङ्कजं लिङ्गनिर्याणमुद्रे च अष्टमुद्राः प्रकीर्तिताः. तत्सद्ब्रह्मार्पणमस्तु.
इमं मे वरुणश्रुतीयवमद्याचं मृडयत्वामवश्युराचके तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानश्चास्ते यजमानो हविर्भिः अहेडम्माने वर्णेह बोद्धुर्षुकं अहेडमाने वर्णेह बोद्धुर्षुकं इमं मे वर्णश्रुतीयमद्याचं मृडयत्वामवश्युराचके तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानश्चास्ते यजमानो हविर्भिः अहेडम्माने वर्णेह बोद्धुर्षुकं समानायुः प्रमोषिः चिद्दिते विषेद प्रतीव वर्णव्रतं विनीमसिद्ध्यवियत्किञ्चेदं वर्णदेवे विद्रेहं मनुष्याच्छरामसि अचित्तीयत्तव धर्मायुक्ं मानस्तस्मादेन सो देवरीरिषिकितवासो यद्रिपुर्नदीवि यद्वाघा सत्यमुत इन्न विद्मथा ते स्याम वरुणप्रयासः ओम नमः प्रदिच्छेदिशे ओम नमः प्रदिच्छेदिशेयाश्च देवताय तस्यां प्रतिवसन्तेताभ्यश्च नमो नमः नमो उदिच्छेदिशेयाश्च देवताय तस्यां प्रतिवसन्तेताभ्यश्च नमो नमः ओम नमः प्राच्येदिशेयाश्च देवताय तस्यां प्रतिवसन्तेताभ्यश्च नमो नमः नमो दक्षिणाय दिशेयाश्च देवताय तस्यां प्रतिवसन्तेताभ्यश्च नमो नमः ऊर्ध्वाय दिशेयाश्च देवताय तस्यां प्रतिवसन्तेताभ्यश्च नमो नमः नमोधराय दिशेयाश्च देवताय तस्यां प्रतिवसन्तेताभ्यश्च नमो नमः नमो वान्तरे दिशेयाश्च देवताय तस्यां प्रतिवसन्तेताभ्यश्च नमो नमः नमो गंगाय यमुनयोः मुनिभ्यश्च नमो गंगाय मुनियोर्मुनिभ्यश्च नमः संध्याय नमः सावित्र्यै नमः गायत्र्यै नमः सावित्र्यै नमः सरस्वत्यै नमः सर्वाभ्यो दूताभ्यो नमः मुनिभ्यो नमः ऋषिभ्यो नमः गुरुभ्यो नमः पितृभ्यो नमः मातृभ्यो नमः कामोकार्षिन्मन्युरकार्षिन् नमो नमः पृथिव्यापस्तेजो वायुराकाशात् ओं नमो भगवते वासुदेवाय सदा सर्वभूतानि चराणि स्थावराणि च सायं प्रातर्नमस्सन्ति सा मा सन्ध्याभिरक्षतु शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुः विष्णोश्च हृदयगुं शिवः यथा शिवमयोः विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथान्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी नमो ब्रह्मण्यदेवाय गो ब्राह्मणहिताय च जगद्विताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः उत्तमे शिखरे जाते भूम्यां पर्वतमूर्धनि ब्राह्मणेभ्यो भनुज्ञाता गच्छ देवी यदा सुखं स्तुतो मया वरदा वेदमाता प्रचोदयन्ती पवने द्विजाता आयुपृथिव्यां द्रविणं ब्रह्मवर्चनं मह्यं दत्त्वा प्रजातं ब्रह्मलोकं नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः इदं द्यावा पृथिवी सत्यमस्तु पितर्मातर्यदि ओपब्रुवीवां भूतं देवानां ममे अवोभिः विद्यामेशं वृजनं जरदानम् आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेवं नमस्कारः केशवं प्रतिगच्छति सर्ववेदेषु यत्पुण्यं सर्वतीर्थेषु यत्फलं तत्फलं पुरुषमाप्नोति स्तुत्वा देवं जनार्दनं श्रीस्तुत्वा देवं जनार्दन ओं नम इति वासनाद् वासुदेवस्य वासुतन्ते जगत्त्रयं सर्वभूतन्निवासोऽसि श्रीवासुदेव नमोऽस्तुते श्रीवासुदेव नमोऽस्तुते चतुस्सागरपर्यन्तं गो ब्राह्मणेभ्यः शुभं भवतु वासिष्ठं मैत्रावरणकौण्डिन्यत्रयारुषेयप्रवरान्वितकौण्डिन्यसगोत्रः आपस्तम्भसूत्रः यजुशाखाध्यायी राजेश्वशर्महम्भोऽभिवादये आचम्या केशवाय स्वाहा हरायाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि श्रीमन्नारायणायेति समर्पयामि श्रीमन्नारायणायेति समर्पयामि आचम्या केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः भगवन् सूर्यनारायण రుణదేవ తండ్రి